जय श्री कृष्णा मित्रों, आज का लाइव तस्वीर मैं आपको गौशाला ऑफिस से बता रहा हूँ। बीडीओ साहब हेमलता जी गौशाला पधारे हैं अपने पिताजी के साथ में, पूनाराम जी साथ में आए हैं और आपके माता जी भी साथ में आए हैं। जो आज छुट्टी थी इनके और अमावस्या का भी शुभ बेला पुल लग रही है और आपने 11,000 रुपये का गौ सेवा के लिए, गौ ग्रास चारा पानी के लिए राशि अर्पित करी है। आपको कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद। पूज्य गौ माता का आशीर्वाद आप पर बना रहे। भगवान गौ माता के आशीर्वाद से आपका स्वास्थ्य लाभ हो, आपके परिवार स्वस्थ हो और आने वाला समय आपका हो श्रेष्ठ कार्य करने के लिए। तो मैं रसीद बना दूं और आपके बहन जी भी साथे आया है, नाम भूली काको, के नाम है? जयश्री। जयश्री, जयश्री जी भी साथे आया है। आपने भी बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपया बार थे दो, भड़के नाम बतायो। हाँ भाई, यहाँ की मम्मी, बीडीओ साहब की मम्मी, नाम का है धर्मपत्नी को आप, पूनाराम जी? मनोहरी देवी, मनोहरी देवी है। तो मित्रों, सामने या गौशाला है, देखो बहुत बड़ी गोलोक है। और अब गौशाला ऑफिस में बैठा आपां, और अब मैं गौ माता के लिए पहले एक रसीद बना दूं। धन्यवाद मित्रों। अमावस्या की बेला पुल लग रही है, खलबल खेती बेला पुल को दान। देते को भगवान देता है पाड़ पाड़ हेला, और नी देत को नी देत क्यों मांगे रे गेला। देवे जिसको देत हूँ सो सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। तो पहला नाम लिखन रसीद बनाए दां गौ सेवा के श्रेष्ठ कार्य की। बीडीओ हेमलता जी। हाँ, तारीख है, क्या तारीख है? 9। 9/3/2024। 9/3/2024। लो साहब, रसीद 11,000 की आपने। धन्यवाद। भगवान आपकी मनोकामना पूरी करे और पूज्य गौ माता का आशीर्वाद रहे। आपके तो 500 रुपया में पानी की टंकी डलवा दूं बाहर गौशाला में, हैं? अब के तो बहुत कोई परमात्मा की कृपा ही सा। इतो बड़ो पद मिलनो गॉड गिफ्ट है। कोई थे बहुत पढ़ाई कराई, मेहनत कराई, संघर्ष कराई, जन आज ई मुकाम में आप पहुंचा है। और ईश्वर को कोई बहुत बड़ो गॉड गिफ्ट होया करे, मतलब। घर किंदा आज ही आया, कहाँ आया, कहाँ, काले आ गया साहब? ड्यूटी खींची लागुड़ी है? रानीवाड़ा। रानीवाड़ा। जालोर नयो डिस्ट्रिक्ट बण्यो सांचौर में। अच्छा, नयो सांचौर डिस्ट्रिक्ट बण्यो मतलब। सांचौर। अच्छा। तो गौशाला थोड़ी घूम फिर देख लां आपां, 2 मिनट। अच्छा, हैं? आप भले अठे ऑफिस में बैठ रो। हैं? 2 मिनट थे ऑफिस में बैठ रो। काकू थे तो आओ। हैं? एक तोलाराम है, एक गुड़ की पेटी लेना तो। आ तो गाय अंदर आऊँ, गौ ग्रास। ओ, फोटो पूरो इंटरनेशनल चल रहे है, मतलब 200 आदमी लाइव देख रहे हैं पूरो। तो ये मित्रों, गौ सेवा का श्रेष्ठ कार्य आपको लाइव तस्वीर द्वारा बता रहे हैं। बूढ़ी गौ माता बांटा स्थली, खल दाला गुड़ लापसी इस जगह बनता है हमेशा गौ माता के लिए, जिस जगह पे गायों को गुड़ खिला रहे हैं हाथ से। ओ जिंदावर कितो बढ़िया बोलियो, देखो काकू, देखो, पो पंजाब सांझ मेवास, नर क्यों फिरे रे उदियास। गौ माता का आगे कोई बहुत बड़ी खुशियां को रिजल्ट अब तुरंत ही समय में ईश्वर की कृपा गजब बढ़िया बोलियो मतलब। तोलराम है, गुड़ की पेटी ला। ए, अबे अठीने पूरा 850 गायां है। सेंधो नमक चाटे अठे, ओ देखो, सेंधो नमक जको है नी, आंके चाटण वास्ते रखोड़ो है, मतलब पूरो है। सेंधो नमक चाटे ने पाणी भरपूर मात्रा में पिए, विटामिन की कोई शरीर में कमी हुवे नी, बा कमी पूरी हुजी मतलब। ए दोई हागी बहना है, एक तो बीडीओ साहब बण गया न अब मास्टर की तैयारी करे यूं? हाँ। पक्का मास्टर लाग जी लो भगवान कृपा हूँ। बड़ो भाग वे। ओ देखो जिंदा और बढ़िया बोले हो। मास्टर लाग गया मला। पो पंजास सांझ मेवास नरकियों फिरे उद्यास। गायां का आशीर्वाद हूँ, गायां बाकी नहीं राखे, लीला लहर कर दे। हैं? लो थारा हाथ में गुड़ खिलाओ हटियो। तोलाराम अटला। रख पेटी रख। लो। थारा हाथ में दो, गुड़ दो, काको दो, थे दो। ये गोग्रास गुड़ गौ माता के लिए अर्पित हो रहा है। आज अमावस की शुभ घड़ी लग रही है, बेला पुल हक रही है और गौ माता के शरीर में समस्त देवताओं का वास होता है। पूंछ में हनुमान जी होते हैं, गोबर में लक्ष्मी जी होते हैं, गोमूत्र में गंगा होते हैं, शरीर में समस्त देवता का वास होता है। तो ये आप लाइव तस्वीर गांव बीकमकोर की गौशाला, नवग्रह नंदी गौशाला से देख रहे हैं। अति सुंदर दृश्य आप देख पा रहे हो। वो आप थे खिला दो। तोलाराम थे खिला दियो। थे खिला दियो। शाम की लापसी बनी, लापसी में डाल दियो। थकोड़ी घणी। थकोड़ी? थे गयो कुछ थकोड़ी इतनी करारी है ना कुछ। थे हम घर में पाड़ो तो दूध, हम मेळो जी ने चाटो पट्टो हलो दो और इते तमे थारे, होड़ी है कोई? होड़ी है, 20-25, एक आंचल दो आंचल है मतलब। होड़ी है कुछ मतलब। बाकी दूजी गौशाला में तो घणी भली है, सेवा हुआ कुछ। हैं? 850 गायां है खुद। बा बाड़ा में, हाँ, बाड़ा बड़ा बुरुडन बे। बा बाड़ा में बड़ा है, आम है खुद। वो नीरे गाड़ी खाली हुई है बाहर। ते नीरे गाड़ी खाली हुई है। अठीने नंदीशाला बनी है, नंदी वास्ते। 2 मिनट देख ना काको। हटियो। नंदीशाला नई बनी है नी। जगह आओ, अठे आओ, दिखाओ। तो मित्रों, समय बहुत ही अति सुंदर प्रारंभ हो चुकी है। अमावस्या की शुभ घड़ी लागी है और अबे आपने गौशाला बताऊं मैं। बीडीओ साहब हेमलता जी आया है गौ माता के श्रेष्ठ कार्य वास्ते 11,000 रुपया गायां चारे पानी वास्ते सहायता राशि दी है। आपने कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद का पात्र। भगवान की आशीर्वाद आपके ऊपर बना रहे। तो आप नंदीशाला देखने वास्ते आ रहे हैं, बाहर जगह नंदी का नया वार्ड बण्या है। वे दिखावां आपने। तो मित्रों, जीव बिना शुभ काम होणो बड़ो दोरो है। जीव है नी, ना हकरो काम होया करे। और वो गौ सेवा एक एड़ी सेवा है, सब ग्रह पीड़ा जितनी भी होया करे, अभी वो सब निवारण होया करे गौ सेवा करना। अठे तो गेट बने, मेन गेट है मोटो, आरसीसी बनी। एंड बाकी आ 30 फुट चौड़ी सड़क है। अने जाण वास्ते अठे ऑफिस बण्यो, ऑफिस बताऊं आपने क्यों। इमें मांय लोहे के चैनल गेट लागी, अठीने काम चले, ऑफिस बताऊं अठियो। यहाँ निर्माण कार्य चल रहा है मित्रों, गौशाला का अति सुंदर निर्माण कार्य चल रहा है। ये गौशाला का ऑफिस बना अभी नया, नंदीशाला बना नी, इनमें फर्नीचर वो भी पूरे में गौशाला गया है, नंदीशाला की फाइल ना रही, भी गौशाला की फाइल ना रही, मतलब वो पूरो ऑफिस बन रह्यो है। ओ मीटिंग हॉल है, आपने मैं मीटिंग हॉल बताऊं हटियो। और जो है मीटिंग हॉल बन रही है इनमें। और पूरा अठे लुक लाग हम 20-25 कुर्सियां लाग जी, मांय कोई कुर्सियां लाग, पूरी मीटिंग हॉल है पूरी मांय, मतलब हैं इस संस्था की मीटिंग वगैरह वे ना कोई, जैसे बैठ निर्णय लांगे आ चीज। और तो काको मीटिंग हॉल है। मतलब गाँव में गयो पगड़ी माथे।